ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा।
ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा।
ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा।
ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा।
ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा।
ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा।
ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा। ॐ ह्रीं ऐं श्रीं क्लीं श्रीबगलानने मम रिपुन्नाशय नाशय ऐश्वर्याणि देहि देहि मनोवाञ्छितकार्य साधय साधय ह्रीं फट् स्वाहा।